भगती भाव वे भादरवे नदी। सभी चले उतराद। श्रोता जूं सराविये न जेठ मास बैसाख। ए सिंवरूं, ए सारद माय निभण कर गुरु मना। हे सिंवरूं सारद माय निभण कर गुरु मनावूं। नर नारी उपदेश गजानन थाने ध्यावां। नर नारी उपदेश गजानन थाने ध्यावां। मोर धज में माँ केवाजी सुणो सभी नर नार। ओ मोर धज में माँ सुण्या सूं पाप दूर होई जाय भगतां री सांची महिमा। ये सुणिया पाप झड़ जाय भगतां री सांची महिमा। हे राजा बीसळ राव के लोवा नगर कवावे। राजा बीसळ राव के लोवा नगर कवावे। एक कन्या जाई सात एकण रा भर नहीं पावे। एक कन्या जाई सात एकण रा भर नहीं पावे। आ राजा मन चिंता करी जी पुत्र न दीनो एक। एको न करम कन्या तणा, एको न करम कन्या तणा। हाँ तो लिखिया ही लेख मोर राजा री महिमा। ए सुणिया पाप झड़ जाय भगतां री सांची महिमा जी। बोलो भगतों और भगवान की, बालाजी महाराज की। सिंवरूं सारद माय निवण कर गुरु मनाऊं, नर नारी में उपदेश गजानन थाने ध्यावां। मोर धज महिमा केवां सुणो सभी नर नार, मोर धज महिमा सुण्या से पाप दूर होई जाय भगतां री सांची में। केवे राजा बीसळ राव के लोवा नगर कवावे, कन्या जाई सात एकण रा भर नहीं पावे। राजा मन चिंता करी पुत्र न दीनो एक, कोर करम कन्या तणा कांथो लिखिया है लेख मोर राजा री। राजा बीसळा लोवा नगरी का सात लड़कियां ही, तो छह लड़कियां तो है जिकी परणाईड़ी, और एक छोटी छोटी लड़की जिको नाम हो पद्मा। तो राजा बीसळ एक दिन नौकर चाकरां ने हगळा ने बुलान बूझे ने, भाई, थे कीके भाग को खावो? कि राजा साहब, आपरे दियोड़ो मिले और आप जब तिनका देवो जणी म्हांके चूल्हा बळे। मैं तो आपरी भाको खावां। छह लड़कियां परणायड़ी, बाने बूझना करे, बेटा, थे कुण के भाको खावो? के पिताजी, बाप कर्मी हा, बाप के दियोड़ो मिले। छोटी छोटी पद्मा नाम लड़की ही, बा कंवारी ही। तो जिण टेम पद्मा ने है जको बूझना करे और कांई बात बणे। अरे पूछे मायर बाप जनम रा बंधु भाई। हे पूछे मायर बाप जनम रा बंधु भाई। हे भाग किणी रो ए काय राव बीसळ री जाई। हे भाग किणी रो ए काय राव बीसळ री जाई। ए बार बार तुझ को कवां जी सुणियो पदम कवां। ए पद्मा बालकी डावड़ी, ओ पद्मा बालकी डावड़ी, ए भाग किणी रो ए काय राव बीसळ री जाई। ए भाग किणी रो ए काय राव बीसळ री जाई। ए राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे। ए राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे। नहीं है मारा भाग पिताजी थारे लारे। ए नहीं है मारा ही भाग पिताजी थारे लारे। आ जोरे का लिखती नी वो लिखती नी मारा। आ पद्मा बालक डावड़ी, आ भाग आप कोई काय राव बीसळ री जाई। आ भाग आप कोई काय राव बीसळ री जाई। ए सुणिया पाप झड़ जाए भगतां री साची मेहमानी। बोलो भगत और भगवान की। पूछे मायर बाप जन्म का बंधु भाई, अये तू भाग किणी को खाई राव बीसळ की जाई। ए बेटी, तू किण का भाग रो खावे? लड़की छोटी है, बुद्धिमान है, समझदार है। पद्मा बोले, पिताजी, राज बड़ रीत जोत भगवत के सारे। वो तो विधाता के हाथ है, भगवान के सारे। राज बड़ रीत जोत भगवत के सारे, नहीं है मारा भाग पिताजी थाके लारे। जोरे का लिख दीनी, लिख दीनी किरतार, पद्मा बालक डावड़ी, भाग आपको खाई राव बीसळ की जाई। ए पिताजी, मैं तो मारा ही भाग को खाऊं, क्योंकि थे कोई अच्छे ठिकाणो देखर म्हारी शादी कर द्यो, और म्हारे भाग रे मायने नी लिख्योड़ो है, तो हूँ तो गरीब हो जाऊं, तो मैं तो म्हारा ही भाग को खाऊं। राजा बीसळ राव मन के मायने विचार करियो, ए नौकर चाकर सब केवे के थांका भाग रो जीमां। छह लड़कियां ए बोले थांके भाग रो जीमां, अर आ छोटी छोटी पदमा हाल परणाईड़ी कोनी, इका दूध का दांत ही कोनी टूट्या। और आ केवे कि मैं तो म्हारा ही भाग को खाऊं। तो राजा के बा बात है जकी जमी कोनी। राजा केवे, बोले, तू केवे मैं म्हारा भाग को खाऊं? बोले, पिताजी, भगवान भाग आप आप को दिया करे, कोई किसी का भाग का नी खावे। पर कोई भी आदमी अगर होचे कि भाई मैं जको अगला ने पाळूं और म्हारे भाग रा जीमे, नहीं, कोई किसी को नहीं पाळता है, सबने अपने अपने भाग को मिले है। केवे ने कीड़ी ने कण हाथी ने मण सांवरो सगळा ने पूरे। कीड़ी ने कण मिले तो भी भगवान ने देणो पड़े, हाथी मण भर जीमे तो भी भगवान ने देणो पड़े। तो जिण टेम राजा रीस कर लेवे और ब्राह्मणां ने केवे, ब्राह्मणां, ई लड़की का मैं भाग देखणा चाहूं। आपणे गढ़ के चार दरवाजा है और आप है जको गढ़ रे दरवाजे मांय जाओ, कोई कोढ़ियो कलंकी मिल जावे, बीने ल्यान, हाँ, इरे साथ रे मांयने फेरा दे दे। राजा बोले, अगुणी दरवाजे जावोई, चौकी भरो सब रात। फुरसत नाम प्रथम मिले, खुले दरवाजा का। अगुणी दरवाजे जाओ, चौकी भरो सब रात। फुरसत नाम प्रथम मिले, खुले दरवाजा का। कोई भी मिल जावे, कोढ़ियो हुवे, कलंकी हुवे, पशु हुवे, पक्षी हुवे, कोई भी मिल जावे, सुबह पेली बीने पकड़ लियावो, मैं बीके साथ रे मायने फेरा दे देऊं, मैं इणरो भाग देखणो चाहूं। तो ब्राह्मण गढ़ रे दरवाजे जावे तो सुबह री टाइम रे मायने खोड़ो मोरियो और नगरी में चुगो करतो मिले है। ब्राह्मण मन के मायने विचार करियो, रे बा राजा की लड़की फूल जेड़ी, और आपां मोरियो ले जान पकड़ा जाए, राजा है जका फेरा दे दे, तो बी लड़की को आपणे पाप लाग जाए। आज आ टाल कर। ब्राह्मण देवता वापिस जावे, राजा के कुछ मिला? के महाराज, आज तो सूने दरवाजे गया, कीं नी मिलो। के कोई बात कोनी, दूजे दिन जावजो। दूजोड़े दिन जावे तो कोई मोरियो चुगे। मन में विचार करियो, आज आ और टाल कर। फिर वापिस जावे, राजा बोले रे कीं मिल्या? के राजा साहब, आज तो सावण की तीज ही और सहेलियां है जिकी बाग में झूला झूलण वास्ते जावती, नर नार तो कोई हो कोनी, बाई ने बाई परणीजे। और कोई बात कोनी, तीसरे दिन जाएगी। तीसरे दिन जिण टाइम ब्राह्मण देवता जावे तो बो को बो मोरियो आगे मोरियो चुगो करतो मिले है। ब्राह्मण केवे रे बाई का कर्म ही रांडियो तो काई करे। पांडियो के कर्मां के मायनो मोरियो लिखोड़ो है। आपां घणी टाल करां, पर टाल हुवे कोनी। बावज कोड़ो मोरियो ई, नगर में चून चुगे नित का। दरवाजा में बैठता विपरा पकड़्यो जा। बावज खोड़ो मोरियो नगर में चून चुगे नित आय। दरवाजा में बैठता विपरा पकड़्यो जाय। अब देखो ब्राह्मण देवता काई तो बी मोरिया ने पकड़ ले जावे। जा राजा ने काई तो हकीकत बात बतावे, काई बात आ? अरे पकड़ ले गया मोर राव ने बात सुनाई। ये चौकी भरी वो सब रात, एक ने नींद न आई। इण बाई रे कारण जी कुण भटकण नहीं जाय। ए राजा मुख सूं यूं कियो, ए राजा मुख सूं यूं कियो, इन देवो मोर परणाई, मोर राजा री महिमा। ए देवो मोर परणाई, मोर राजा री महिमा। ए सुणिया पाप झड़ जाए भगतां री, हाची महिमा जी। बोलो भगत और भगवान की। पकड़े ले गया मोर, राव ने बात सुणाई। चौकी भरी सब रात, एक ने नींद न आई। इण बाई रे कारण कुण भटकण ने जाय। राजा मुख सूं यूं कियो, इन देवो मोर परणाय। ब्राह्मण देवता जान केवे, राजा साहब, दिन तीन हुगा, ओ ई मोरियो मिले ढेलो। राजा केवे के कर्मां के मायनो मोरियो लिख्योड़ो है। और इने है जको मोरिया के लारी फेरा दीजो। तो बी टेम राजा बीसळ केवे, पद्मा ने बोले, बेटी, तू केवे मैं म्हारा भाग रो जीमूं। अब ई भाग रे मायने मोरियो मिल्यो, ये मोरिया के लार तने फेरा देवां और पछे देखूं, देख थारो भाग क्यानको है। तो बी टेम आ पद्मा बोले, पिताजी, क्या करे, बैल और बेटी एक ऐसी वस्तु है, हाँ, भेजे जणे जाणो पड़े। पर आ कहावत है जकी अब थोड़ी थोड़ी या मोली डाउन होगी। हाँ, हाँ, अब थोड़ी डाउन होवा लाग। पर पुरानी टेम की मर्यादा ही कि बेटी और बैल है जकी भेजे जणे जाणी पड़ती, पर हमें है जकी की मामलो मोळो होगो। पद्मा बोले, पिताजी, आपरे सामने बोलबा को अधिकार तो कोनी, क्योंकि आप पिता हो, मैं आपरी लड़की हूँ, पर म्हारी जिंदगी को सवाल है, एक है जको मैं अर्ज करणो चाहूँ आप। बोले, काई इच्छा? कि आप है जको मने मोरियो परणावो, बिल्कुल, कि कोई बात कोनी। मैं हथेली रे मायने चुगो ले और खड़ी हूँ, अगर म्हारे भाग रे मायने लिख्योड़ो है तो ओ मोरियो चुग ले, और ओ चुग ले जणे तो मैं जाती रहूं, और अगर ओ मोरियो नी चुग्यो तो मैं 1 लाख आ ई मोर ने नी परणी। तो वे तो विधाता का लेख लिख्योड़ा। अब आ पद्मा लड़की है जकी हथेली रे मायने चुगो लेर जिण टेम खड़ी हुए, तो काई तो देखो भगवान ने मंजूर हुए, काई बात आ। अरे बणी बाई री जोड़ हथेळियां चूण चुगावे। ए बणी बाई की जोड़ हथेळियां चूण चुगावे। ए वो बोरा भरता रे चूण चुगवा ने आवे। ए वो बोरा भरता रे चूण चुगण ने आवे। आ सारो नगर सरावियो जी आयो समारे आ राजा मुख सूं यूं कियो, ए राजा मुख सूं यूं कियो, अब जावो मोर रे लार, मोर राजा री महिमा। ए जावो मोरिया रे लार, मोर राजा री महिमा। ए सुणिया पाप झड़ जाय भगतां री साची महिमा जी। बोलो भगत और भगवान की। तो जिण टेम आ पद्मा लड़की है जिकी हथेली रे मांयने चुगो लेर खड़ी हुवे, तो केवे बणी बाई की जोड़ हथेलियां चूण चुगावे। ए भो-भो रा भरतार चूण चुगबा ने आवे। सारो नगर सरावियो आयो सभा के दाय। राजा मुख सूं यूं कियो, अब जावो मोर के लार। ज्यों ही पद्मा लड़की हथेली रे मायने चुगो लेर खड़ी हुवे, तो मोरियो है जको फटाक देसी चुग ले। राजा केवे, बेटी, अब तने है जको ई मोरिया के लार जाणो पड़ी। तो बी टेम पद्मा के है जको आंख्यां रे मायने आंसू आवा लाग्या, मन के मायने विचार करियो, भगवान, ओ कांई अन्याव करियो, आई तो मानखा रे मायने और वो पक्षी परणीजे। तो रोवती पद्मा ने देख और पिताजी है जका बोले, बेटी, हमें उदास होबा कांई है? छह लड़कियां कियो के म्हे थारे भाग रो जीमां, तो चोखे घरे परणाई, चोखा धन दायजा दीना, और तू है जको म्हारी मर्जी हूं खिलाफ गी, हमें देख ले नतीजो। पर कोई बात कोनी बेटी, अठे राजपाट के मायने कोई कमी नी है। थारे कीं मांगणो हुवे ना, तो मांग लीजे, कीं शंका मत करजे। बी टेम पद्मा ने रीस आ जावे और पिताजी ने बोले, पिताजी, ओ पिता कांई करे, ए पिता कांई करे, ए मांगूं जी आसीस, ए नीच है रे बुद्धि रे तुम्हारी। हे पग सूं जूण मूतूं भरीवो। करी करी, करी करी मोरूड़ा रे लारे। आ मोरे राजा री ओ मेमा। हे मने किनी किनी मोरूड़ा रे लारे। आ मोरे राजा री ओ मेमा। हे कोई सुणिया सभी नर नारी, भगतां री ओ सांची मेरी। बोलो भगत और भगवान की। पिता क्या कर मांगू आस नीच है बुद्धि तुम्हारी। हे पिताजी, आप मोरिया के लार परणाई और मने केवो के मांग ले, तो म्हारे क्यों आगे कोई बिल्डिंग थोड़ी है जो ले जार धन दायजो है जको जमा कर दो। क्या कर मांगू आस नीच है बुद्धि तुम्हारी। अरे पग सी जूण मूतूं भरी मने करी मोरिया के लार। भगवान तो घणो ही मने मानखो जन्म दीनो भगवान, पर आप है जको मोर के लार परणाई और मने पग सी जूण दे दी। नीच को नाम लेवे तो राजा ने एड़ी छोटी झाळ चढ़े, री भी खाखा मांय कर निकल जावे। राजा केवे रे, आ लड़की है जकी एक ही मिनट नगरी में नहीं रहना चाहिए। राजा है जका बोले, आला लीला बांस कटावो, तोरण थंब तियार, समेळा री करो तियारी, राज बचन ने धार। आला लीला बांस कटावो, तोरण थंब तियार, समेळा की करो तियारी, राज बचन ने धार। आ लड़की जल्दी हूँ जल्दी, हाँ, पूर्ति करो और इने है जको राजधानी बारे काढो। तो जिण टाइम पद्मानी मोरिया रे लारे हीरा देवी री केवे, आला लीला बांस कटाया रे तोरण थंब तियार। ब्राह्मण मुख सूं यूं कियो, राजा देवो सेवराय। केवे जिण टेम पद्मा ने है जको बी मोर की लारे फेरा दे देवे और केवे बेटी, हमें तने है जको ई मोरिया के लारे जावणो पड़ी। तो जिण टेम पद्मा की आंख्यां रे मायने आंसू पड़े, तो राजा है जका हलकारां ने हुक्म लगावे कि देखो इने सजा केड़ी देणी है। अरे काली करावो भेष काली, एक बळद जुतावो। हे काली, आ काली जुतावो बेल काली, एक बेल जुतावो। आ काली करावो ई भेष काली, एक बळद जुतावो। सीमाड़ो खंड को, उणसे काढ़ो अबार मोर राजा री महिमा। ए जिणसे काढ़ो बार मोर राजा री महिमा। आ सुणिया पाप झड़ जाय भगतां री सांची महिमा जी। बोलो भगत और भगवान की। काली कराओ भेष, काली एक बळद जुताओ। नहीं कोई संग में जाय, नहीं कोई मार्ग बताओ। आ माता की धीवड़ी, पिता नहीं मन भाई, जो सिंवाड़ो खंड को उणसे काढ़ो बार। राजा बीसळ केवे, इने इयान की सजा देवो जियान कोई देश निकालो देवे ने, तो आने वाली जो पीढ़ी है ने, बा ई ध्यान राखे, पिताजी रे सामने कदी जवाब नी देवे। तो जिण टेम पद्मा ने है जको एक काली ड्रेस कराय देवे, काली एक बळद गाड़ी जुता देवे, तो बी टेम है जको पद्मा की माँ है जकी राजा बीसळ ने केवे, हे राजा, आ एक कन्या और आप इने मोर के लारे परणाओ, ओ कन्या रो पाप लागेलो। हे राजा, आप है जको इती अनीति मती करो, क्योंकि इस संसार में अनीति करिया जका का अंत, हाँ, खोटा हो जाए। राजा नी माने, राजा बोले, तने अति प्यारी लागे तो तू ही ईंके साथ, हाँ, जा सके। पद्मा बैठी बेल में, लियो मोर ने पास। मात पिता मन खेचियो, वा छोड़ी पीवर री आस। पद्मा बैठी बेल में, लियो मोर ने पास। मात पिता मन खेचियो, छोड़ी वा पीवर की आस छोड़ दी, क्योंकि लड़की ने परणावां जणे लड़की मन में विचार करे, आज नी तो काले आपां वापिस घरे आ जावां। पर पद्मा मन के मायने विचार करियो, ई नगरी हूँ आपणा अंजड़ पाणी, हाँ, अब उठता है। तो जिण टेम पद्मा बी बैलगाड़ी रे मायने बैठे रोवती आंसूड़ा पड़े है, तो केवे है, ए भाई रा डबी डब, ए भरिया वो नैनी, दोरो गहणो सासेरो। भाई रा डबी डब भरिया वो नैनी, भरिया वो नैनी, दोरो गहणो सासेरो। दे छोड़्यो, थारोड़ो ही आंगणो। भाई रांड बेड़ा भरी जावो नैण, भरी जावो नैण, दोरो बेणो सांचे रो, दोरो बेणो सांचे रो। बोलो भगत और भगवान। बाई रा डब डब भरिया है चिड़कली रा नैण, दोरो घणो है। बेटी ने जब विदा करे, जणे कदी तो माँ रे गले पड़ने रोवे, कदी भाई रे गले पड़ने रोवे। जावती वेळियां तो बाबज के बोलो ही मती बोलो, बीके गले पड़ने रोवे, क्योंकि दोरो छूटे। हाँ, पीवर है। अरे जिण बन ए छोड़ी बेल सांखड़ी पांचो गावे। हे जिण बन छोड़ी बेल सांखड़ी पांचो गावे। हे बेल दीवी छिटकाई, नहीं कोई मार्ग बतावे। आ बेल दीवी छिटकाई, नहीं कोई मार्ग बतावे। दोय घड़ी दिन दियो पाछलो बन में की नहीं बार। आ कन्या कळपे एकली जी, लियो मोर नहीं पार। आ दोय घड़ी दिन रियो पाछलो, हे बन में की नहीं बास, मोर राजा री महिमा। हे बन में की नहीं बास, मोर राजा री महिमा। ये सुनिया पाप झड़ जाए भगतां री सांची महिमा जी। बोलो भगत और भगवान की। बेल दीवी छिटकाई, नहीं कोई मार्ग बताई। जिण बन छोड़ी बेल सांखड़ी पाछो आयो, बेल दीवी छिटकाई, नहीं कोई मार्ग बतायो। कन्या कळपे एकली, रियो मोर नी पास, दोय घड़ी दिन रियो पाछलो, बन में कीना बास, मोर राजा री सांची महिमा। अब वो सांखड़ी चलती गाड़ी रे मायनूं उतर जावे और पाछो गांव दखीने आ जावे। तो पुरानी टेम के मायने अबार आळा नाई गाड़ियां कोनी भाई, प्लास्टिक का, रबड़ का टायर कोनी। बी टेम है जको लकड़ी का टायरां की गाड़ियां होती और दो दो बळद खांचता, बिने कहता रेकळा गाड़ी। आ रेकळा गाड़ी दो बळद जोत्योड़ा। अब ज्यों ही बे बळद है जका चलता चलता एक बळद है जिको सरप खा जावे और बा गाड़ी है जिकी रुक जावे। पद्मा नीचे उतर देखे तो एक बळद ने सरप खा जावे, एक इंजन फेल हो जावे। बी टाइम पद्मा है जिकी बी वन उजाड़ रे मायने कळपे और केवे, भगवान, ए दो ही बळद दीना रे आंके मायनूं एक फेल, हमें कीकर मामलो चाले? तो पद्मा है जिकी वन रे मायने कळपे, मन के मायने विचार करियो, हे भगवान, या तो कोई नार चीता वगैरह खा जाए, यो यूं ही मौत आ जाए। तो देखो पद्मा है जिकी पद्मा कळपे एकली, लियो मोर ने पास। दोई घड़ी दिन रियो पाछलो, वन में कीना बास। पद्मा कळपे एकली, लीनो मोर ने पास, दोई घड़ी दिन रियो पाछलो, वन में कीना ए बास। रात पड़ी दिन आतियो, सूखे रूख निवास। कन्या निंद्रा बस गई, मोर निकळ गो नास। रात पड़ी दिन आतियो, सूखे रूख निवास। कन्या तो निंद्रा बस गई, मोर निकळ गो नास। केवे आदमी का नींद है जिके काळ हुए, आ सूली पर ही आ जावे। बा तो बालक डावड़ी ही और पद्मा ने तो है जको नींद आ जावे और वो मोरियो है जको बी गाड़ी रे मायने बांध्योड़ो। वो मोरियो है जको बठूं गाड़ी रे मायने खुलाई और जिण टेम देखो कांई तो जंगल में जावे ने कांई बात बणे। अरे उड़िया ए सारंग जीव मोर जंगल में जावे। ए उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे। हे बेटा तरवर जाई बाप ने पल्ले लगावे। बेटा तरवर जाई बाप ने पल्ले न लगावे। ए इण नगरी चुगो करूं नी, पाणी पीऊं अठे ना। ए मैं पंछी जंगल में राजी, ए मैं पंछी जंगल में राजी। उड़िया सारंग जीव, मोर जंगल में जावे। बेटा वे तरवर जाय, पाप ने पले नी लगावे। इण नगरी में चुगो करूं नी, पाणी पीऊं अठे नाय। मैं पंछी जंगल में राजी, बेटा तरवर आय, मोर राजा री हाची में। ओ मोरियो निकळ गो और मन के मायने विचार करियो के पाछा बी नगरी में नहीं जाऊं। बी नगरी के मायने जावां तो पकड़े और बांधे। अठीनो पद्मा की नींद उड़े तो आगे मोरियो नी दीखे। मन के मायने विचार करियो के पतिदेव कठे गया। अठीने बठीने ध्यान करे, नी दीखे। मन के मायने विचार करियो रे भगवान, मोरियो पति दीनो रे वो भी अलग। अब जंगल के मायने में है रात, अंधेरी रात, बी मोरिया ने है जो जंगल के मायने ढूंढती फिरे, ढूंढती फिरे। तो आदमी के मायने जब बिखो पड़े, दुख पड़े ना, जण आदमी ने है जो अपना सुख का दिन याद आवे कि रे भगवान, एक दिन किसो टेम हो और आज किसो टेम हो। तो पद्मा ने अपना सुख रा दिन याद आवे, भगवान नूं पुकार करे, हे भगवान। एक दिन राजा घरे ये जन्म लियो, मैं तो रे जन्म लियो, मैं तो रे जन्म लियो जी रा। आम बजावो श्री राम, ए घर घर पटी होवे तामिना, होवे तामिना जी रा। ए घर घर मंगल वोचार। ए हरि मारा रे स्वामी राम, मारा स्वामी राम जी रा। एक दिन राजा घरे जन्म हुयो, मारो जन्म हुयो जी रा। ए सोना रा पालणा में हींडती वो मैं हींडती जी रा। आ दासियां ढोलती वो बाल। आ सेर सेर सोनो मैं पेरती वो मैं पेरती जी रा। आ मोतिया बरती वो ए वारी मारा रे सांवरिया वो मारा सांवरिया जी। अरे, बोलो भगनोर भगवान की। एक दिन राजा घर में जन्म लियो, बाजा रे सुरराज, घर घर बटी बधावणिया, घर घर मंगलाचार। ए भगवान, एक दिन वो ही हो, सोना का पालणा में मैं हींडती, दासियां ढोलती मारे बाल। ठंडो तातो बायरो को लागवा। सेर सेर सोनो प्रभु मैं पेरती, मोतियां भरती मैं बाल। अरे ओ कांई झोलो बाजियो, मारो बिछड़ गयो भरतार। हे भगवान, मोर जियान का पति देव वो ही बिछड़ गो। तो पद्मा है जकी बी मोरिया ने है जकी जंगल में ढूंढती फिरे। तो यूं तो जंगल के मायने मोरिया घणा ही हा, पर बी मोरिया के काई सेनाणी, क्योंकि वो नयो नयो बनड़ो बण्योड़ो। पहली सेनाणी तो आ ही कि एक पग खोड़ो, डोढ टांगड़ी को। दूसरी सेनाणी कि कांकल डोलडा बंजोड़ा, मेहंदी लगियोड़ी। बी मोरिया ने जंगल के मायने ढूंढती फिरे। तो देखो भगवान, केवे भगवान के घरे देर हुए, बाकी अंधेर नी हुए। और भगत भी भगवान, भगवान है जकी भगत की भी पूरी परीक्षा लेवे। भगवान केवे, ताई देखूं, तपाई देखूं, नखलियां पाड़ूं खाल, इतरा में नहीं डिगे जण करूं मैं न्याल। भगवान है जको भगत की पूरी परीक्षा लेवे। जैसे आपां कुम्हारां कनूं मटकी लेवण वास्ते जावां, 15-20 एक मटकियां के गड़गोलियां के दे दे, बजा बजा देखां नी, वो जोड़ी नहीं है। तो उसी प्रकार भगवान भी भगत की पूरी परीक्षा लेवे। अब देखो, काई तो भगत को भगवान हेलो सुणे, काई बी मोरिया ने है जको, देखो डाली रे माथे बैठो और काई देखो भगवान है जको पद्मा की अरदास सुणे। अरे पवन चले प्रचंड तरवर को टूटो ही डालो। हे पवन चले प्रचंड तरवर को टूटो डालो। आ पड़ियो मोर कई शीश पड़ते कियो पोकारो। हे पड़ियो मोर कई शीश पड़ते कियो पोकारो। आ घन गरजे बिजली जी, बिजली में गया। आ पलका से पद्मा लीवी, ओ पलका सूं पद्मा लीवी, अब लीवी मोरिया री सार, मोर राजा री महिमा। हाँ, लीनी मोरिया री सार, मोर राजा री महिमा। ये सुनिया पाप झड़ जाए भगतां री साची महिमा जी। बोलो भगतोर भगवान की। केवे पवन चले प्रचंड तरवर को टूट्यो डालो। पड़ियो मोर के शीश पड़ते कियो पोकारो, एकदम कोहारू। घन गरजे मदरेण बिजली मेघ अपार, पलका सूं पद्मा लीनी, लीनी मोर की सार, मोर राजा री। बन री मायने तूफान चाले, आंधी रो झोंको लागे, मोरियो जकी डाली रे माथे बैठो, ऊपरों डालो टूटियो, और मोर यां रे ऊपर ही पड़ियो, पड़ते ही मोरियो खत्म। आ पलकां हूँ बीजळी को बठे पड़ाको पड़ियो और पद्मा ने है जको मोरियो दीखर ऊपरे डालो। पद्मा मन के मायने विचार कर्यो, पतिदेव है जको आपां हूँ रिसावणो कर लियो और रिसावणो कर और गर्दन है जको डाला के नीचे घाल। अब देखो पद्मा है जकी काई भी मोरिया ने मनावे और केवे, आ पद्मा ए पीव मनाय रिसाणो किण विध चायो। हे पद्मा पीव मनाय रिसाणो किण विध चायो। पंजा पग हाले नहीं जी गिरधर री नींदे। ओ पति हमारा मर गया, ए पति हमारा मर गया, इणमें हार नहीं फिर मोर राजा री महिमा। ए इणमें हार नहीं फिर मोर राजा री महिमा। आ सुणिया पाप झड़ जाए भगतां री साची महिमा जी। बोलो भगतों और भगवान की। पद्मा पीव मनाय रिसाणो थे किण विध चायो। हे पतिदेव, एड़ो काई मैं गुनो कर दियो, आप रिसायगा। पंजा पग हाले नहीं गर्दन दीनी ढेर, पति हमारा मर गया इनमें हार नहीं फेर मोर राजा री साची में। अब पद्मा बी मोरिया का पंजा पकड़िया, पंजा पकड़िया तो घाटो लटका दी। पद्मा मन के मायने विचार करे के तो पार पड़गा। पद्मा है जकी भगवान अरदास करे, हे भगवान, मोर जियन का पति दिया, भाई खोड़ो लूलो हो तो मारे पति हो। और ओ मोरियो ही कोन सुवायो, इनी आप पाछो ले लियो। पद्मा मन के मायने विचार कर्यो, आपणो पिताजी ई मोरिया के लारे परणाई और ओ मोरियो खत्म होगो, तो हमें आपणे जीव काई करनो। अब जंगल री मायने लकड़ियां इकट्ठी करे, लकड़ियां इकट्ठी करे कि मोरिया के लारे आप सती हो जा। तो जंगल रे मायने लकड़ियां तो मिल जावे, हमें आग कठूं मिले? सूर्य भगवान हूँ अरदास करी, हे भगवान, आप मने अग्नि दे देवो तो मैं मारे पति के लारे सती हो जाऊं। तो जब भगत है जका दुखी हुवे तो भगवान ने है जको दुख हुवे, क्योंकि भगवान है जका भगतां के सहारे। कि भाई भगती के बस ही भगवान, देखो कोई भगती करके। भगवान तो भगतां के सहारे है। अब देखो भगत है जका दुखी हुवे तो भगवान ने काई मालूम है। अरे भगत बेई बेहाल सुरग रो आसण डोले। आ मोर धरण के मात हंस सुरगा में बोले। हे मोर धरण के मात हंस सुरगा में डोले। आ भगत बेई बेहाल सुरग रो आसण डोले। ए भगत बेई बेहाल सुरग रो आसण डोले। धर्मराज ने पूछियो जो केवो मृत्यु री ए एड़ो भगत कुणी जाग्यो, ए ऐसो भगत कुणी जाग्यो, ज्यूं सुरग लोक थरराय मोर राजा री महिमा। पूरो सुरग लोक थरराय मोर राजा री महिमा। आ सुणिया पाप झड़ जाय भगतां री साची महिमा जी। बोल भगत और भगवान की जय। मोर धरण के मात हंस सुरगा में डोले, भगत बेई बेहाल सुरग रो आसण डोले। एड़ो धर्मराज ने पूछ्यो, केवो मृत्यु लोक की बात, ऐसो भगत कुण जाग्यो जो सुरग लोक थरराय। वो सुरग लोक है जको धर्मराज जी को है जको सिंहासन डोलवा लागो। सुरग को भगवान रो आसन है जको डोलवा लागो। तो धर्मराज जी ने पूछे कि इयान को भगत कुण जाग्यो, आपका पानड़ा पूनड़ी है जको देखो। तो धर्मराज जी है जका आपका पानड़ा पूनड़ी उधेले और देखी भाई, एक पद्मा नाम करके लड़की है और बीको पिता मोरिया के लार परणाई को मोरियो खत्म होगो। वा रुदन करे, बीकी जल्दी हूँ जल्दी सार संभाल लेवो, नी तो वा शराप दे सके। इताने नारद जी भगवान आए। नारद जी ने बोले, भगवान, थाने जको मृत्यु लोक में जाणो पड़े। नारद जी भगवान बोले, ए काम माका को। तो काई काम? कि कोई की चुगली कराणी वे, कोई की आगी बाजी कराणी वे, माथा फोड़ाणा वे, तो के मिनट लगावा। बाकी मृत्यु लोक वाला काम माऊ कोनी। तो कि मृत्यु लोक में भगवान शंकर ने भेजो। शंकर भगवान ने बोले, भगवान, थाने मृत्यु लोक में जावणो पड़ी। शंकर भगवान बोले, हूँ जाऊं तो आ पार्वता है जकी आई गई, मैं जा लूं। आड़ लाग। भगवान शंकर जिन टेम मृत्यु लोक के मायने रवाने हुए, पार्वता केवे, भगवान, मैं भी आपके साथे चाल। शंकर भगवान बोले, पार्वता, देख वो मृत्यु लोक, मृत्यु लोक रे मायने केवे सुख थोड़ा दुख बहुत, जगत में भोग्या कष्ट शरीराणी, किन किन का मैं दुख दूर करूं, दुनिया में दुखी घणा राणी। हे राणी, तू मृत्यु लोक में जाई, हठ घणा पकड़ी, के ओ गरीब है, ओ चीनीत में एक मकान बनावो, इन हाथ देवो, इन पग देवो, तू हठ घणा पकड़े, ई वास्ते शक्ति तू हठे ही रहे। पार्वता के नहीं भगवान, बिन टाइम पार्वता है जी भगवान ने बोली, भगवान, अरे शंकर हे थाने केता केता आ जीभ म्हारी घसगी जी। साथ चलूंला म्हारे जचगी। हे शंकर केता केता, हे भोला केता केता, जीभ म्हारी घसगी जी बाबा, साथ चलूं म्हारे जचगी। थे म्हारा भोला शिव जी नित की पीवूं भंग भंग। थे म्हारा भोला शिव जी नित की पीवूं भंग बाबा, नित की पीवूं भंग। आ परभाते उठ चल जासूं मैं, होगी थांसूं तंग। म्हारे हिया में, हे म्हारे हिया में करोती घसगी ओ बाबा, साथ चलो म्हारे जचगी। हे शंकर केता केता जीभ म्हारी घसगी ओ बाबा, साथ चलो म्हारे जचगी। धीरे धीरे बोल पार्वता तू है म्हारी राणी। धीरे धीरे बोल पार्वता तू है म्हारी राणी, राणी। ए गजानन ने संग में ले ले, बोले मीठी वाणी। म्हारे लेर, हे म्हारे लेर लागी जमना तट की ओ बाबा, साथ चलूं म्हारे जचगी। ए जी। बोलो शंकर भगवान की। शिव जी थाने केता केता म्हारी जीभ घसगी। ए भगवान साथे चलूं म्हारे पूरी जचगी। ए भगवान मैं आपरी साथे चाल। भगवान मना करे, पार्वता केवे भगवान, थे तो हो म्हारा भोला शिव जी, नित की पीवो भंग। परभाते उठ चल जासूं, होगी मैं थांऊं काटी तंग। अरे म्हारे हिया में करोती घसगी, ए बाबा साथ चलूं म्हारे जचगी। के भगवान थे जको भांग धतूरा ए अमल गांजा ए नशा करो और नशो आंवटो हो जावे, जण थाने कांई है, जाणो आंतुणी कन हुवे ने तो थे अगुणा बीर हो जाओ। हाँ, थांको कीं अंदाज कोनी के भगवान ई वास्ते मने हाथे चालणो पड़ी। धीरे धीरे बोल पार्वता तू है म्हारी राणी, गजानन ने संग में ले ले, बोले मीठी बाणी। अरे म्हारे लेर लागी जमना तट की, मैं साथ चलूं बाबा जचगी। अब देखो शंकर भगवान और पार्वता और एक बूढ़ो नांजो कांई तो देखो उठूं रवाने हुए। कदी तो शंकर भगवान भी नांजा पर बैठा चाले और कदई हाँ, सार, सार, सार। अरे चले धुंधलाई पहाड़, चले एक नंदी नाला। ए चले धुंधलाई पहाड़, चले एक नंदी नाला। ए चले शंकर देव घड़ी। घड़ियां तो बीती गई जी, पुळां न बीती जाय। ए मवा उपवन नवा जिमावण, ओ मवा उपवन नवा जिमावण। बाबो दर्शन दिनाई आया म्हारे राजा री मेवा। हे दर्शन दिना आई म्हारे राजा री मेवा। हाँ, सुणिया पाप झड़ जाय भगतां री हाची मेमा जी। बोलो भगत और भगवान की। चले धुंधला पहाड़, चले एक नंदी नाला, चले वो शंकर देव घड़ी चढ़िया अर घड़ी पाळा। नवा उपावण मवा जिमावण, दर्शन दीना आई मोर राजा री साची में। तो जिण टाइम शंकर भगवान चलता चलता जठे पद्मा है जकी रुदन करे, आ पार्वता है जकी भगवान ने बोली, भगवान, ई जंगल के मायने और आ अकेली लड़की अठे काई करे? शंकर भगवान बोले, पार्वता, मैं तने कियो नी, मृत्युलोक के मायने लाखों सुखी है और लाखों दुखी। सुखी तो कम है, दुखी ज्यादा है। पार्वता बोले, नी भगवान, मैं इने पूछन आऊं। अब देखो, पार्वता है जकी जाय पद्मा ने जिण टेम बूझना करे और केवे, अरे कोई गंगा रे हे गवरी जई माई, आ पार्वता ई पूछन आई। ये कोई गंगा रे, ये कोई गंगा रे गवरे जई माई, पार्वता ई पूछन आई। हे बाई, काई तो लड़िया ये वीर, काई ये भोजाया री ताई। हे बाई, काई तो लड़िया ये वीर, काई ये भोजाया री ताई। के थारो बाबुल कोपियो जी। एक थारो बाबुल कोपियो, एक माता, एक माता दीनी गाली, मोरे राजा री ओ मेवा। हे सुनिया पाप झड़ जाई, भगतां री साची में जी। बोलो भगत और भगवान की। गंगा गवर जा माई, पार्वता चल कर आई। अये बाई, काई तो लड़िया थारा वीर, काई भोजाया रिसाई। के थारो बाबुल कोपियो, के माता दीनी गाल। विकट बनी के मायने एकली अठे गूंजे चिता और चाल। हे बा, थारे ऐसो काई दुख लागो? बी टेम पद्मा बोले, माँ, कई बात बताऊं, कौन कहूं किसको कहूं दिल अपने की बात, गूंगे मन सपनो भयो समझ समझ मुस्कान। ए वा गूंगा आदमी वाली बात है, काई बताऊं? और तने बताऊं तो कोई म्हारो दुख दूर कर देवे। पार्वता बोले, बेटी तू बोल, बता एक बार। बी टेम पद्मा है जकी पार्वता ने बोली, माँ। अरे बोले, ए पद्म कंवार मात कई थारो चारो। हे बोले पद्म कंवार मात कई थारो चारो। हे राजा जिनने पकड़्यो हाथ, जिने कियो किनारो। हाँ, जिनने पकड़्यो हाथ, जिने कियो किनारो। हाँ, राजा विष्णु ओ पियो जी कीवी मोरिया रे आ सारी नगरी कोपगी, ओ सारी नगरी कोपगी, ओ कोप गयो किरतार मोर राजा री महिमा। ए कोप गयो किरतार मोर राजा री महिमा। ए जी। बोलो भगतो और भगवान की जय। बोले पद्म कंवार मात काई थारो स्यारो, जिनने पकड़्यो हाथ जिने कियो किनारो। राजा बीसळ कोपियो मन करी मोर के लार, सारी नगरी कोप गयो और कोप गयो किरतार। जो हे वा, मारू तो भगवान ही रीस गो। मारो मोरियो पति हो, वो खत्म होगो। इण वास्ते मैं है जको मारे पति के लार सती हूँ। हे माँ, थार कन अग्नि है तो अग्नि लगा दे। बी टेम है जको पार्वता है जकी पद्मा ने बोले, बेटी, पार्वता केने लगी, नीर नैण सूं रा, अब मत बिलखे बावली, थारी संत भरेला सा। पार्वता केने लगी, नीर नैण सूं रा, अब मत बिलखे बावली, थारी संत भरेला सा। हे बेटी, तू रो मत, थारो भगवान साथ दे। अब पार्वता माँ है जकी जाय और शंकर भगवान ने जिण टेम बोले, भगवान, अरे कर्म दियो किरतार रूप अत दीनो भारी। कर्म दियो किरतार रूप अत दीनो भारी। विकट बनी रे माई खूटे एक कन्या कंवारी। हे विकट बनी रे माई खूटे एक कन्या कंवारी। बोले शिव अरे जी करूँ जी शरण पड़ी मैं। हे मुख मांगे सो देवो, हे भोत आनंद हो जाए मोर राजा री महिमा। हे भोत आनंद होई जाए मोर राजा री महिमा। आ सुनिया पाप झड़ जाए भगतां री सांची महिमा जी। बोलो शंकर भगवान की। केवे कर्म दियो हे किरतार, रूप दीनो अत भारी। विकट बनी रे माय कूके एक कन्या कंवारी। भोले शिव अरजी करूं शरण पड़ी मैं आय। मुख मांगे सो देवो तो बहुत आनंद हो जाए मोर राजा री साची में। ये भगवान रूप तो देखे, केवे कर्म तो है जको भगवान माड़ो ही दियो है, पर लड़की ने रूप दीनो है, रूप देख्या भूख भागे। हे भगवान, ई लड़की की आप है जको सार संभाल लेवो। बिन टेम भगवान बोले, पार्वता, मैं तने पहली कियो ने मृत्यु लोक के मायने दुखी घणा है, आपां किन किन का दुख दूर करां। पार्वता बोले, भगवान, या तो ई लड़की की सार संभाल लेवो, नहीं मैं भी आत्महत्या करूं। अठे कटारो गार मरूं। हाँ। भगवान शंकर मन के मायने विचार करियो रे, पद्मा को तो घर भाग्यो जको भाग्यो, और आपाळो और भागतो लाग्यो। बिन टेम भगवान शंकर पार्वता काई तो देखो पद्मा नी आई और काई देखो सार संभाल लेवे ने काई बातां बणाई। हे गंगा गवर जा मायक शंकर चल कर आया। गंगा गवर जा मायक शंकर चल कर आया। हे टूटा शंकर देव मोर रा मर्द बनाया। आ टूटा शंकर देव मोर रा मर्द बनाया। वो दिल के बावली जी, आ पद्मा तो पाये पड़ी जी मोर पति दो। आ पद्मा यूं केवण लागी, मने मोर पति दो आप मोर राजा री महिमा। हे सुणिया पाप झड़ जाए भगतां री घाची महिमा जी। बोलो शंकर भगवान। केवे गंगा गवर जा माई शंकर चल कर आया, टूटा वो शंकर देव मोर का मर्द बना। मोरियो खत्म पड़्यो, शंकर भगवान अमी रो छांटो लगायो, 25 वर्ष का जवान मर्द बना दिया। पद्मा तो पाए पड़ी, पद्मा है जिकी शंकर भगवान ने बोली, भगवान, ओ कांई काम करे? ये बेटी, ये तेरा पति है। नहीं, मारो पति एक मोर हो। और मने मोरियो ही पति चाहिए। हाँ, वो मर्द नी चाहिए। पद्मा केवे, कालो खोया कुल लाजे, मैणो मायर बांझ। हाथ जोड़ करूं बीनती, मने मोर पति दो आ। काळो खोयां कुळ लाजे, मेणो मायर बाप। केवे कि आज मैं ओ मरद पणी जाऊं ने, जणे तड़के बात चाले और म्हारा माँ बाप ने मेणो बोले कि थारी लड़की ने आप तो मोरियो परणायो और बा मरद हूँ शादी कर ली, तो सातूं पीढ़ियां है ने जकी में म्हारे दाग लागे। काळो खोयां कुळ लाजे, मेणो मायर बाप, हाथ जोड़ करूं बीनती, मने मोर पति दो आप। काल ने म्हारे पिताजी ने ठा पड़े कि मैं तो तने मोरियो परणायो रो मरद कठूं लायो, तो मैं कांई जवाब दूं? उण टेम शंकर भगवान पद्मा ने बोले, बेटी, बी बात को तने होच नी तो। अरे सिर पर ए तुरो राख मोर रा मरद बणाया। सिर पर तुरो राख मोर रा मरद बणाया। अब मत बिलखे बावली जी दीवी निशानी रा। ए सात दीप नवखंड में, ए सात दीप नवखंड में, थारी संत बरेला साथ मोर राजा री मेवा। हे संत बरेला साथ मोर राजा री मेमा। ये सुणिया पाप झड़ जाए भगतां री साची मेमा जी। बोलो शंकर भगवान की जय। केवे सिर पर तुर्रो राख मोर का मर्द बणाय। भगत बेई बेहाल भगत ने ज्ञान सुणायो। सात दीप नव खंड में धरियो मोर धज नाम। केवे वो मोरियो है जको राजा मोर धज के है जको बा किलंगी है जिकी हेजू राख दी। राजा बोले, बी टेम है जको शंकर भगवान बोले, बेटी, थारो पिता केवे तो आ मोरिया री सेनानी है ना, है जिकी ज्यूं किलंगी राख दी। तो केवे पुराणी टेम के मायने पहली जब ब्याव होता ना, जरे केवल मोड़ ही बणतो। आ किलंगी है जकी उण दिनों चाली। सिर पर तुर्रो राख मोर का मर्द बणाया। अब मत बिलखे बावली दीनी निशानी राख। सात दीप नव खंड में थारी संत भरेला साख मोर राजा री साची मेमा। तो शंकर भगवान एक सिमू खानो नगरी बसा देवे और राजा मोर धज को राजपाट है जको दिरा देवे। आ सिमूगढ़। तो वा तो है जको पद्मा ने तो है जको राणी बणा देवे। राजा मोर धज, लाखों फौजां, आगे पीछे नौकर चाकर। और एक दिन रो समाजोग, राजा मोर धज है जका पद्मा ने बोले है, सबके है जको पीर है जका कोई के कागज आवे, कोई के पत्थर आवे, कोई के मिलण वास्ते आवे। थारे पीर हूँ कोई मिलबा ही नी आवे, कोई कागज नी, कोई पत्र नी, कोई पीर के मायने है के नी है। आ पद्मा बोले, सांची बात बताऊं के? के बिल्कुल। तो पहली आप है जका मिनख कोनी, मर्द कोनी हकता, के मोरिया। के राणी हमके नाम लियो, हमके ले लियो, ठीक कोनी। और कियो मोरिया, और बे पग दोयूं साबता कोनी। एक पग आधो ही। हाँ, डेढ़ पग का ही। के मारो ससुरो अत्तो अन्यायी, तने मोरिया के लार परणाई दी। उण टेम पद्मा केवे कि मने है जको पिताजी री की थोड़ी थोड़ी ओळियों आवे, मैं मारे पिता हूँ मिलण वास्ते जाऊँ। राजा मोरध्वज केवे कि हूँ भी हाथे चालूं, क्योंकि बी टेम परणायो, मैं मोरियो हूँ, मने ठा नी, मैं भी चालूं। तो देखो, पद्मा है जकी, काई तो है जको जिण टेम लोहा नगरी शेर रे मायने आवे, काई बात बणे। अरे बड़ा बड़ा भोपाल भोमिया चढ़िया बारे। ए बड़ा बड़ा भोपाल भोमिया चढ़िया बारी। ए जिणरा जाग्या भाग लाख फौजां दल लारे। आ जिणरा जाग्या भाग लाख फौजां दल लारे। आ हलकारा ने केवियो जी केवो राम ने जा। के तो नगरी छोड़ दे, ओ के तो नगरी छोड़ दे, नी तो कर ले राड़ मोर राजा री महिमा। ए नी तो कर ले राड़ मोर राजा री महिमा। भगत और भगवान की। बड़ा बड़ा भोपाल भोमिया चढ़िया भारी, जिणका जाग्या भाग लाख फौजां दल लारे। बा तो राजा की एक राणी। हलकारा ने भेज्यो केवो राव ने जाय, के तो नगरी छोड़ दे, नी तो कर ले राड़ मोर राजा री सांची में। तो राजा ने कन्या को इतो पाप लागे, तन के मायने कोढ़ हो जावे, राजपाट धन दौलत सब जाता रहे। और जिण टेम है जको हलकारो जाय और राजा भीषण ने केवे, साई, आपको नाम राजा भीषण है? बोले, तो आपकी लड़की है जकी आई है पद्मा नाम। राजा भीषण केवे, हाल वा जीवती है? केवे, जेवड़ी बळ जा, पण जेवड़ी को बळ नहीं जा। बिल्कुल जीवती है और थाऊं मिलवा वास्ते आई। राजा गढ़ पर ऊभा होने देखे तो फौज को हांदो ही कोनी। राजा मन के मायने विचार करियो, आपां मोरिया के लारे बीने परणाई और बा रिसावणो कर लियो और कोई राजा ने लेन आई है आपां युद्ध करण वास्ते, तो आपणी तो युद्ध करबा की हिम्मत है कोनी, क्यों राजपाट सब है जका जाता रिया, और आपणी खुद की हिम्मत कोनी। तो पुराना टेम के मायने जब राजा महाराजा लड़ता, सेना के साथ ही लड़ता और सामनो करता तो ही लड़ता, जार माफी मांग लेता तो माफी कर देता, आपण ना ये नांत्या कोनी करता। तो बी टेम जाय और राजा भीषण है जका जाय और राजा मोरधर ने जाय निवण करे कि मारू गलती होगी और आप माफ करो। तो जी टेम आ पद्मा है जकी पिता ने दुखी देख और पद्मा के आंखियां में आंसू पड़वा लाग जावे। मन के मायने विचार करे रे, वो तो नीचता कर दी, फिर भी अपणो पिता है। जार नजदीक ऊबे तो राजा बीसळ केवे, ए पापण, ओ कांई काम करियो तू, खानदान को भूंडो नाम करा दियो। बोले, कांई? के तने मोर परणायो, मरद कठूं ल्याई? उण टेम बा पद्मा बोले, पिताजी, वो ही आगे को आगे मोरियो है। के कांई सेनाण है? के सिर के ऊपर देख लियो, बांकी बांकी लंगी लाग्योड़ी है। कोई बेबे की कुण चिपकाई कोनी। और आप म्हारो भाग देखणो चावा, देखो म्हारे भाग रे मायने कांई है, भगवान शंकर की मेहरबानी हुई, टूटा शंकर देव मोर का मैं मर्द बणाया। सात दीप नव खंड की एक राणी हूँ, और आप राजपाट धन दौलत सब गी परा, कोड्या होगा। हमें भाग मैं म्हारा भाग को खाऊं, थांका भाग रो खाऊं? उण टेम राजा बीसळ है जका कानड़ो पकड़ दियो, बेटी, म्हारूं गलती होगी और मैं है जको तने मोरिया के लारे परणाई, मने पाप लाग्यो और बेटी मने माफ कर दे। तो देखो भगत लोग है जका महिमा करे और केवे, अरे करे ए पिता प्रणाम, कन्या अब बांची जावे। करे पिता प्रणाम, कन्या अब बांची जावे। सारो नगर सरावियो जी आयो सवारे। ढोल नगारा बाजिया जी आयो सवारे। पद्मा बालक डावड़ी, ओ पद्मा बालक डावड़ी, जिन कीनी मोरिया रे लार, मोर राजा री महिमा। एक बगसो जी जोड़ मोर की महिमा गाई। के बगसो जी जोड़ मोर री महिमा गाई। ए गंगा न्हावो चाहे गोमती जी, करुणा देवो गौदान। ए एक मोर री महिमा, आ एक मोर री महिमा, इतना दान समान मोर राजा री महिमा। ए इतना दान समान मोर राजा री महिमा। ए सुणिया पाप झड़ जाए भगतां री साची महिमा जी। बोलो भगत और भगवान की। कर पिता प्रणाम कन्या में पाछी चाली। ढोल नगारा बाजिया इन दीनों गादी बैठा। तो केवे के बगसो जी जोड़ मोर की महिमा गाई, गंगा न्हावो चाहे गोमती, करुणा देवो गौदान। एक मोर की महिमा इतना दान समान, मोर राजा री साची महिमा। देखो, मने जेड़ी आई जैसी आप लोगों ने सुणाई, कोई गलती हुवे तो आप कोई टाबर समझ रे, क्षमा कर। बोलो भगत और भगवान की।